अभी हम मन पहुंच चुके हैं निहार। हे संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, बहुत दिन के बाद आज मैं ब्लॉग बनात हों, काबर कि मैं बहुत व्यस्त रहें, शूटिंग वूटिंग करे दूसर जगह ला चल दे रहें, तेकर चलते बहुत व्यस्त रहें और वहाँ कुछ माहौले नहीं रहिस, तेकर चलते वहाँ के ब्लॉग नहीं बनाए। तो आज हम मन जात हन कोरबा। कोरबा का करे जात हन, ओला मोला खुद ला पता नहीं है। अभी हम मन वहाँ पहुँचबो तो आप मन ला पता चलही। तो अभी हम रद्दा म हन, आप मन देख सकत हो कति। अभी घर से निकल पड़े हन। तो बस आप मन आज के ब्लॉग में बने रहो अउ देखत रहो का का होने वाला है। तो बस बने रहो आज के ब्लॉग में, कैमरामैन मोर भाई भूपेन के साथ। तो चलो। तो अभी हम मन पहुंच चुके हन कोरबा, आप मन देख सकत हो। बहुत दिन बाद आत हों मैं कोरबा, पहली तो नहीं बनाए रहे ब्लॉग यहाँ के, तो आप मन बस देखत रहो। यहाँ से हम मन कोरबा के सिटी एंट्री करथन, आप मन देख सकत हो। अभी हम मन पहुंच चुके हैं निहारिका टाकीज, आप मन देख सकत हो। अंदर जाके देखथन का का लगे फिल्म। त संगी हो, अभी हम मन निहारिका टाकीज के अंदर एंट्री कर चुके हैं, आप मन पीछे देख सकत हो। अब देखत हम मन टिकट मिलही कि नहीं, अगर मिल जाही त देखबो, नहीं मिलही त चलबो बाहर। तो चलो आप मन बने रहो। चल, ये है कैमरामैन। संगी हो, हमार पिक्चर देखना कैंसिल, काबर के पीछे मोर भाई देख सकत हो, नी देखन बोलत हे। तो का करी, अब जाथन, कैमरा पकड़े हन, ओकर कुछ कुछ सामान लेना है, तो चलथन अभी हम मन कैमरा शॉप जाथन। अउ आप मन ला भी लेके चलथों, यहाँ के कुछ कुछ नज़ारा, व्यू, जो कुछ भी देखे ला मिले, आप मन देखत रहो। तो चलो यहाँ से जाथन, अब का करबो, एक हाथ थोड़ी ना निपोरबो। तो बस चलो। अभी पहुंच चुके हैं रवि डेयरी खाए। तो पहले पेट पूजा, फिर काम दूजा। चलो अब चलथन, अब कहाँ भी जाना है, अभी खा लेथन कुछ, ओकर बाद अब आगे आप मन ला दिखाथन। बस बने रहो। चलो अभी हमन घंटा घर के पास देख सकत हो। हम मन पहुंच चुके हैं पोस्टर पॉइंट। यहाँ कैमरा के कुछ कुछ सामान लेना है, ओकर बाद निकलबो। तो बस आप मन बने रहो। ये अभी पहुंच चुके हैं कैमरा शॉप, देख सकत हो पोस्टर पॉइंट के। त संगवारी हो, एमा सीधा जाथे उरगा। त हमला उरगा साइड नहीं जाना है, कम से कम कोरबा आए हो त आप मन ला यहाँ के कुछ कुछ झलक दिखा दे हूँ। अभी रेलवे स्टेशन जात हूँ, यहाँ के रेलवे स्टेशन आप मन ला दिखाहूँ। तो बस आप मन वीडियो में बने रहो। एमा जाथे रेलवे स्टेशन, देख सकत हो। चलो आप मन देखत रहो। ये अभी पहुंच चुके हैं रेलवे स्टेशन, देख सकत हो। जे जे मन नी देखे हो रेलवे स्टेशन कोरबा के, ते मन देख लो मोर वीडियो के माध्यम से। ये है यहाँ के रेलवे स्टेशन। अंदर भी आप मन ला यहाँ के दिखात हों कैसे है तेला। ये है बाहर के व्यू कुछ ऐसे। अंदर पहुंच चुके हैं, देख सकत हो। ये कती है टिकट काउंटर। Please do not travel on footboard and vestibule or on the roof of the train. It may risk your life. जब एक्सीडेंट या किसी भी तरह के ट्रॉमा का इलाज विशाखापट्टनम एक्सप्रेस। हॉस्पिटल में मुमकिन। तो अभी हमन रेलगाड़ी के ऊपर म चढ़ गए हन। ये भूपेन कभू चढ़े नहीं रहिस, तेला चढ़ाए लाने हों। कहाँ जाबे भूपेन? कहाँ जाबे? घर? ए, घर जाही। हाँ, देखो मौसम नहीं जाए। मैं कहाँ जाहूँ? बिलासपुर जाहूँ कहात हों। तो बस चलो नीचे चलथन, बस एला चढ़ाए लाने रहे। संगवारी हो, हम मन जात हन अभी फोटो खिंचवाए का, कोरबा लिखा है ते का थंबनेल डालहूँ। बहुत धूप है, का बताऊँ, हलाकान हो गए हूँ यहाँ के धूप के चलते। तेकर लिए सर म एदे पगड़ी बांधे हूँ, फोटो वोटो लेथन ए मेर, ले चलबो ओकर बाद डायरेक्ट घर। बस आप मन बने रहो। चलो तास भूपेन, हैं? थक गे हस? थक गे हस बे? थक गे हस? कुछ खाबे? हैं? ये कहा बहुत सुंदर चित्रकला दर्शाए गे हे, ये देख सकत हो। हमर छत्तीसगढ़ के लोक नृत्य सुआ ददरिया। ये कती है दुकान, कई द्वाला है कहा था, देखो तो। खाबे ले, भात खाबे? 100 रुपया के अंडा करी खाबे? हाँ? चल घर जल्दी खाओ घर में। संगवारी हो, आप मन उरगा तरफ से आहू त ए वाला गेट पड़थे, देख सकत हो, चाइना गेट जैसे लागत है। बहुत बड़े गेट, एकदम स्पेशल तरीका से बनाए गे हे, ये देख सकत हो। अउ एक कती मस्त उद्यान, एक दो ठन एल्बम भी बने हे साइड, देख सकत हो। तो संगवारी हो, अभी हम मन जात हन घर, तो आप मन बस बने रहो आज के ब्लॉग। तो संगवारी हो, अभी मैं पहुंच चुके हूँ घर, ड्रेस व्रेस पूरा चेंज कर डाले हूँ। अउ अभी होथे शाम के बेरा, हम मन 2 बजे करीबन पहुंच चुके हन। अउ अभी मैं थोड़ा शाम के वीडियो बनात हूँ, काबर के आप मन जानत हो, अतना ज़्यादा धूप है कि सर में एकदम आग जलत है जैसे लागत रहिसे। तो आप मन ला बता दूँ कि अतना घाम में कहीं भी ज़्यादा थोड़ा देख ताक के जाया करो, बहुत धूप है। आज के बाद मोला तो अतना धूप में कहीं भेजही तो जाहूँ भी नहीं मैं। तो बस आज के ब्लॉग अतना ही रहिस, अउ साथ साथ म एंड करे के बेरा भी आ गिस। तो एंड करे ले पहले आप मन ला हमर गांव के नेवता दे देव। हमर गांव म दिनांक 7 तारीख ले 9 दिवसीय अखंड नवधा रामायण स्टार्ट होत हे। त आप जम्मो झन मोर सब्सक्राइबर, मित्र, साथी, संगी साथी मन, जतना झन गाय बजाय वगैरह कुछ भी करे आथे, तो आप मन हमर गांव आओ अउ ए दारी के रामायण ला अच्छा से, का बोला जाए, अच्छा से बढ़िया खुशी खुशी निपटाबो कहत हन। तो बस आज के ब्लॉग अतना ही रहिस हे, ज़्यादा कुछ तो नहीं दिखा पाए, बस जितना हो सके उतना दिखाएं। तो बस आज के लिए इतना ही, टाटा।